चल जाता अरे लइकन के साथे ही तो जंग भइल रे आज भइल रे भइल आगे बतावा कौन दिल में बताओ बाबा जी बंद भइल है बाबा जी बंद भइल है बाबा जी बंद भइल है बाबा जी बंद भइल राधे रिकॉर्डिंग स्टूडियो आरा मोबाइल फोड़ा दे का ना रे ना गुस्सा आवत बाकी ना कबो कबो बाबूजी बाबूजी जी के पड़ गए आज हिला रे हिला अरे खेसारी भैया के हो